जय राम। तो एन ई मयन ए दाबे दोन ई मैया की दिन 9 दिन की उपवास, 5 महीना मंजकिरी खद्दे की और 9 दिन की उपवास चिच्चा और कितना तंदुरुस्त और कितना खुश रही। ये दिखी उपवास यहाँ के खातिर में तोड़ की राचा बहुत ही सुख और अच्छा महसूस लग गया। इन्हें छोटे छोटे खद्दर की उपवास, एकदम बालक खद्दर की उपवास तोड़ना बहुत कोहा उनका सुख की अनुभव लगी। और इधर तंगियों रही सुषमान आदिन बोन मैया की निंगा के उपास चिच्चा से चिच्चा और ये मैया के उपास एका से खखरा बार की बहुत अलग उनका सोच रही कि एका से पता चल रहा है कि देखिए उपास मिल और कैसे पता चल रहा है, बोला है ना तो बता तो। हमके उपवास मिल रहा तो हम 3 दिन कर बाद हम के हम बोल रही हो कि एक के दिन में बोल रहा हो कि तो एक दिन, एक दिन में देबो कह। तो हम बोल कि तो सच है कि झूठ है कि हम 3 दिन में लेबो बोल के बोल लिया। तो 3 दिन कर बाद में पहले मैया के बता लो कि तो छवा की कर कर तो दूध पिया चलत ही तो मैया के भी दे ही उपवास पियास बोल के। तो हम केकरो दूध के पियात ही तो छवा मुँह कांदत रहबे न करत ह। तले फिर कहलिए कि मतलब चाला माय कहत है कि खूब ही तो साथे साथे बेटी खूब ही हम 9 दिन कर उपास दे और जहिया 9 दिन कर उपास तो टूटता तहिया बेटी भी तोर खाता पीतो और सबकर तो जेकर तो दूध पर दूध दही पियाबे से कर सबकर खाता पीतो। लेकिन 9 दिन का तो कोई उपास दहिया तो खन केकरो तो खियाबे पियाबे तो उ नहीं खाता पीतो दूध बोल के बोल माय। तो देखिए, हमारे समाज को आज सरना माँ भगवान खुद आके बता रहा है, फिर भी अगर समझ में नहीं आया तो हम लोग बहुत गड्ढे में चले जाएंगे। इसीलिए अभी समय है और समय रही होरमर बरा और चाला योगी नामे नो रिझरा काला सरना आयोगी भजन रिझरा काला चाला नो होरमर बरा सरना नो होरमर बरा अपन अपन खद्दारिन परिवार पूरा आंदोलन रहा। बृहस्पतिवार के उल्ला और इकला छुट्टी रो उल्ला विशेष एतवार उल्ला अपना अपना एड़पन नाना जब तक खद्दर नाश्ता ने नन्नंते पहले अम्मे मत तब तक नाश्ता बचिया। तो दगे ಈ ಪದ್ಧತರಿನ ಬರ್ಸ್ಕಾನर कोड़ाम्बी सकर पद्दानो परकट झंडा सरना झंडा एरागे मन्ने बरच की दिन एरागे और साथ साथ नो बिल्ली के रूप ने कालगा दिन हुर्मी ने एरागे ने बरसकानार ई रेरोर और अपना अपना जीवन ने धन्य और अच्छा महसूस होना लगे मन फिर भजन पाठ। जय राम। चला टोंकाना मैं चंदो लेखा।